प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेश के किसान मन के हित म एक बड़का घोषणा करे हे। मुख्यमंत्री बघेल वर्तमान म चलत धान खरीदी के अंतिम तारीख म बढ़ोतरी करे जाय के फैसला लिए हे। धान के खरीदी जेन 31 जनवरी तक ही करे जाय बर तिथि निर्धारित करे गए रहिस, तेन अंतिम तारीख म अब एक हफ्ता के वृद्धि करे जाय बर सीएम भूपेश बघेल ह घोषणा करे हे। बता दन, धान खरीदी बर 1 दिसंबर ले 31 जनवरी तक ही समय तय करे गए रहिस। किसान मन ल कम समय मिले के बात विपक्ष के संगे संग किसान मन के द्वारा भी लगातार कहे जात रहिस। एकर संगे संग मौसम खराब होए के कारण भी धान खरीदी केंद्र मन म धान खरीदी प्रभावित होवत रहिस। दिसंबर के अंतिम सप्ताह अउ जनवरी के मध्य म मौसम के मार ले धान खरीदी पूरा तरह ले बंद हो गए रहिस, जेखर कारण धान खरीदी के तारीख म विस्तार करे के मांग लगातार उठत रहिस, जेन ल देखत हुए प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह धान खरीदी बर तारीख म एक हफ्ता वृद्धि करे जाय के फैसला करत हुए धान खरीदी के तारीख म वृद्धि करे जाय के घोषणा करे हे।